एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देसै च कोविड-19 कारण बने दे हालात ते जारी टीकाकरण अभियान दा जायजा लैता ऐ। उ'नें टीकाकरण अभियान गी इन्ना कामयाब बनाने लेई सेह्त कर्मियें दे जतनें दी सराहना कीती ऐ। ई-श्रम पोर्टल उप्पर गैर संगठित खेतर दे कम्मगारें दा पंजीकरण करने दे कम्मै च केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर अव्वल थाह्रै पर ऐ। औने आह्ले ब'रे दरान उच्च शिक्षा दे खेतर च बक्ख-बक्ख ढांचागत गतिविधियें पर 150 करोड़ रपें कोला मती रकम खर्च कीती जाग। प्रधान सचिव रोहित कंसल होरें रूसा योजना दी जायजा बैठक दी प्रधानता करदे होई जारी प्रोजेक्टें गी बेल्लै सिर सबूरा करने पर बल दित्ता ऐ। ते मुक्ख सचिव होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च ट्रैफिक प्रबंधन गी चुस्त दरुस्त बनाने लेई कैमरें दा इस्तेमाल कीता जाग। उ'नें राश्ट्री जरनैली शिड़कै पर ट्रैफिक दे बेहतर प्रबंधन दे निर्देश बी जारी कीते न। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी अपील। अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे कोविड-19 थमां बचाऽ लेई चार सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैओ, मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै इक दूए थमां 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थें ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोरोना महामारी दी चुनौती कन्नै निब्बड़ने दे कम्में कारवाइयें च टीका लाने आह्लें, सेह्त कर्मियें ते केंद्र ते राज्य सरकारें दे अनथक जतनें दी सराहना कीती ऐ। मोदी होरें कल संञा मुल्खा च कोरोना दी स्थिति, टकोह्दा करियै ओमिक्रॉन दी पछोकड़ा च ते कन्नै मुल्ख भरै च कोविड शा बचाऽ आह्ले टीके लाने दे अभियान दी स्थिति दा जायजा लैने लेई इक उच्ची सतह दी बैठक लोआई। इस दौरान मोदी होरें एहतियाती उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खने पर बी जोर दित्ता ते एह्दे लेई समाज दे हर इक वर्ग कोला सैह्योग मंगेआ। एह् सैह्योग नियमें दी पालमा करियै, टीका लोआइयै ते होरनें गी टीका लोआने च मदद करियै ते कन्नै होरनें गी बी इस बारै जागरूक करियै दित्ता जाई सकदा ऐ। मीटिंगा च मुल्खा अंदर कोरोना दी मजूदा स्थिति दे बारे च जानकारी दित्ती गेई। मीटिंगा च दस्सेआ गेआ जे भारत च समें पर लैते गेदे म्हत्तवपूर्ण फैसले ते सेह्त कर्मियें, फ्रंटलाइन वर्करें, केंद्र ते राज्य सरकारें दे सांझे जतनें कन्नै एह्दे पर काबू पाना मुमकिन होई सकेआ ऐ। भारत च कोविड दी रोकथाम लेई कीती गेदियें कारवाइयें ते टीकाकरण अभियान दी दुनिया भरै च सराहना होआ करदी ऐ ते विश्व सेह्त संगठन, WHO, संयुक्त राष्ट्र संघ, अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष जनेह् संगठनें बी एह्दे लेई भारत दी मती सिफ्त कीती ऐ। भारत च कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका लाने आह्ला दुनिया दा सब्भनें शा बड्डा कोविड टीकाकरण अभियान पूरी चाल्ली बवस्था आह्ले ढंगै सिर जारी ऐ ते अजें तोड़ी 179 करोड़ 53 लक्ख कोला मते टीके लग्गी चुके दे न। सेह्त मंत्रालय नै जानकारी दित्ती ऐ जे पिछले 24 घैंटें दौरान 18 लक्ख 23 ज्हार कोला मते लोकें गी एह् टीके लाए गे। मंत्रालय मुजब, विशेष श्रेणियें आह्ले 2 करोड़ 9 लक्ख कोला मते लोकें गी अजें तोड़ी बाद्धू एहतियात आह्ली खुराक यानी बूस्टर डोज लग्गी चुकी दी ऐ। विशेष श्रेणियें च सेह्त कर्मी, सब्भनें शा अग्गें होइयै कम्म करने आह्ले फ्रंटलाइन वर्कर ते 60 ब'रें कोला उप्परली उमरी दे कसरी लोक शामल न। जम्मू कश्मीर च टीकाकरण दा कम्म बरोबर जारी ऐ ते पिछले 24 घैंटें दौरान 15,125 लोकें गी कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका लाया गेआ। इत्थें अजें तोड़ी 2 करोड़ 16 लक्ख 31,524 टीके लाए जाई चुके न। जम्मू कश्मीर च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 24 नमें मामले दर्ज कीते गे न, जिंदे चा 12 जम्मू प्रांत ते 12 गै कश्मीर प्रांतै थमां न। इनें 24 नमें मामलें गी रलाइयै केंद्र शासित प्रदेश च अजें तोड़ी दर्ज कोरोना दे कुल मामलें दी गिनतरी 4,53,347 होई गेई ऐ। इंदे चा 312 एल्लै सक्रिय मामले न, जिंदा बक्ख-बक्ख अस्पतालें च इलाज चला'रदा ऐ, जिसलै कि 4,48,286 कसरी अजें तोड़ी ठीक होई चुके दे न। पिछले 24 घैंटें दौरान जम्मू कश्मीर च कुसै कोरोना कसरी दी मौत नेईं होई ऐ ते इत्थें इस लागै कारण जान मुहान चुके दे दी गिनतरी 4749 गै ऐ। उआं कल बी 32 होर कसरियें गी नरोए होने पर बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी थ्होई गेई। इंदे चा 17 मामले जम्मू प्रांत ते 15 कश्मीर प्रांता दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। तोआईं मुल्ख भरै दी जेकर गल्ल करचै तां पिछले 24 घैंटें दौरान 4184 नमें मामले सामने आए न। इनें नमें मामलें गी रलाइयै मुल्खा च इस लागै दे अजें तोड़ी कुल मामले 4 करोड़ 29 लक्ख 80,067 तगर पुज्जी गे न, जिंदे चा 44,488 सक्रिय मामले न ते 4 करोड़ 24 लक्ख 20,120 कसरी नरोए होई चुके दे न। पिछले 24 घैंटें दौरान मुल्खा च 104 कोरोना कसरियें दी मौत दी बी खबर ऐ, जिनेंगी रलाइयै भारत च अजें तोड़ी इस लागै कारण जान मुहाई चुके दे दी गिनतरी 5 लक्ख 15,000 459 होई गेई ऐ। जम्मू कश्मीर ने असंगठित क्षेत्र दे कर्मियें गी ई-श्रम पोर्टल कन्नै जोड़ने दे कम्मै च मुल्ख भरै च पैह्ली थाह्र हासल कीती ऐ। केंद्री श्रम ते रोजगार मंत्री भूपेंद्र यादव होरें मुल्खा च 25 करोड़ असंगठित क्षेत्र दे कर्मियें दे नांऽ ई-पोर्टल पर दर्ज करी लैने दे मौके पर लोआए गेदे इक समारोह च जम्मू कश्मीर दे श्रम ते रोजगार सरबंधी कमिशनर सैक्रेटरी सरिता चौहान ते लेबर कमिशनर ए आर वार होरें गी एह् सम्मान भेंट कीता। ई-श्रम पोर्टल श्रम ते रोजगार मंत्रालय आसेआ तैयार कीता गेदा इक ऑनलाइन मंच ऐ, जेह्दे राहें मुल्ख भरै च मजूरें, श्रमिकें ते असंगठित क्षेत्र दे कर्मियें दा राश्ट्री सतह दा डेटाबेस तैयार कीता जा'रदा ऐ। जम्मू कश्मीर च एह्दे पर 31 लक्ख कोला मते असंगठित श्रमिकें, कर्मियें गी दर्ज कीता गेआ ऐ ते एह् गिनतरी मित्थे गेदे 38 लक्ख दे आंकड़े दा 82% ऐ। श्रीनगर शैह्रा दे बाह्रले इलाके खौनमोह च जंदी संञा आतंकवादियें इक सरपंच दी गोली मारियै हत्या करी दित्ती। पुलस सूत्रें मुजब, हमले दौरान गंभीर तौरा पर जख्मी होए दे सरपंच गी तुरत अस्पताल लेता गेआ, जित्थें उनें जख्में दी पीड़ नेईं जरदे होई दम त्रोड़ी दित्ता। सुरक्षा बलें तुरत इलाके दी घेराबंदी करियै आतंकवादियें गी फगड़ने लेई अभियान रम्भ कीता ऐ। तुआईं, लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें श्रीनगर च सरपंच समीर अहमद भट्ट हुंदे पर होए दे आतंकी हमले दी सख्त निंदेआ कीती ऐ। सिन्हा होरें आखेआ जे एह् हमला इक बुजदलाना कार्रवाई ही ते इसी अंजाम देने आह्लें गी बख्शेआ नेईं जाग। उनें दुखै दी इस घड़ी च सोगी परिवार कन्नै दिली हमदर्दी प्रकट कीती ऐ। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर संगारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब साढ़े श्रोता ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवारें बडलै डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। औने आह्ले ब'रें दरान उच्च शिक्षा दे खेतर च बक्ख-बक्ख ढांचागत गतिविधियें उप्पर 150 करोड़ रपें शा मती रकम खर्च कीती जाग। एह् जानकारी उच्च शिक्षा विभाग दे प्रधान सचिव रोहित कंसल हुंदे पासेआ कल जम्मू आह्ले सिविल सैक्रेटेरिएट च लोआई गेदी बैठक दरान दित्ती गेई, जेह्दे च राश्ट्री उच्चतर शिक्षा अभियान, रूसा दे बक्ख-बक्ख हिस्सें दी स्थिति दा जायजा लैता गेआ। इस मौके रूसा योजना तैह्त हत्थै च लैते गेदे बक्ख-बक्ख प्रोजेक्टें बारै तफसीली चर्चा कीती गेई, जिंदे च जम्मू यूनिवर्सिटी, सफापुरा आह्ले सरकारी इंजीनियरिंग ते टेक्नोलाजी कालेज ते जंगलोट कठुआ आह्ले सरकारी इंजीनियरिंग ते टेक्नोलाजी कालेज च जारी बक्ख-बक्ख प्रोजेक्टें दे कम्म शामल न। जम्मू यूनिवर्सिटी च रूसा तैह्त जारी बक्ख-बक्ख प्रोजेक्टें दी स्थिति दी समीक्षा दरान प्रधान सचिव होरें यूनिवर्सिटी गी आखेआ जे ओह् अजें तगर सबूरे कीते गेदे कम्में दे ब्यौरे सांझे करने दे कन्नो-कन्नी 100 करोड़ रपें दी ग्रांट तैह्त नमें प्रस्ताव बी जमा करोआन तां जे उनेंगी अग्गें भारत सरकार दे शिक्षा मंत्रालय तगर पजाया जाई सकै। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जम्मू कश्मीर च ट्रैफिक सरबंधी स्थिति दी समीक्षा लेई कल इक बैठक दी अध्यक्षता कीती। मुक्ख सचिव होरें राश्ट्री जरनैली सिड़क एनएच 44 सनै प्रदेश दिएं होरनें बड्डिएं सिड़कें पर हादसें दे बधदे आंकड़ें पर बड़ी मती चैंता जाहर कीती ऐ। डाक्टर मेहता होरें राश्ट्री जरनैली सिड़कें सरबंधी भारती प्राधिकरण गी निर्देश दित्ता ऐ जे मते हादसें दी शैंका आह्ले इलाकें च क्रैश बैरियर बगैरा लाए जान। उनें ट्रैफिक पुलसा गी बी निर्देश दित्ता ऐ जे ओह् नवयुग ते नाशरी सुरंगें अंदर तैय हद्द कोला मती रफ्तार कन्नै गड्डी चलाने आह्लें पर तक्क रक्खन। मुक्ख सचिव होरें सरबंधत ऐह्लकारें गी निर्देश दित्ते जे प्रदेश च ट्रैफिक प्रबंधन गी चुस्त दुरुस्त बनाने दे मकसद कन्नै चलाए जाने आह्ले अभियानें दरान कैमरें दा इस्तेमाल यकीनी बनाया जा। शैह्रा दे अंदर ट्रैफिक गी बवस्थित बनाने लेई उनें इक मिशन आह्ली भावना कन्नै ट्रैफिक कैमरे स्थापित करने ते शैह्रें कस्बें च गड्डियें दी बद्धोबद्ध रफ्तार दी हद्द तैय करने दियां हिदायतां बी दित्तियां न। उनें आखेआ जे सरबंधत एजेंसियें गी आपूं चै तालमेल बनाइयै कम्म करना लोड़चदा ऐ। ट्रैफिक पुलसा गी आखेआ गेआ ऐ जे ओह् श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड कन्नै सलाह सूत्र करियै इस ब'रे दी यात्रा गितै अपनियां योजनां त्यार करै। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देसै च कोविड-19 कारण बने दे हालात ते जारी टीकाकरण अभियान दा जायजा लैता। उनें टीकाकरण अभियान गी इन्ना कामयाब बनाने लेई सेह्त कर्मियें दे जतनें दी सराहना कीती। ई-श्रम पोर्टल उप्पर गैर संगठित खेतर दे कम्मगारें दा पंजीकरण करने दे कम्मै च जम्मू कश्मीर अव्वल थाह्रै पर बने दा ऐ। औने आह्ले ब'रे दौरान उच्च शिक्षा दे क्षेत्र च बक्ख-बक्ख ढांचागत गतिविधियें पर 150 करोड़ रपेऽ शा मती रकम खर्च कीती जाग। ते मुक्ख सचिव होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च ट्रैफिक प्रबंधन गी चुस्त दुरुस्त बनाने लेई कैमरें दा इस्तेमाल कीता जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।